अबे, ए, प्रेमलाल। काय भैया भूता कस नाचत हस बे? अबे मोबाइल में। अरे, यहाँ देख खेत खार में मरे रोइया नहीं है, तैं यहाँ पागल टाइप के नाचत कूदत हस। अबे मोबाइल से नाचत हों बे, नहीं तो पागल दूसरे से नाचहूं बे। अबे सुधर जा बे, अभी भी समय है रे। अबे बिगड़ेच कब हन साले, सुधर जा सुधर जा बोलथस साले। बिगड़े कैसे नहीं हस बे? यहाँ जंगल झाड़ी में आके बइहा भूता कस नाचत हस। अबे कलाकार हैं अपन, कूद रहे, नाच रहे, आमक झाड़ है, सड़क किनारे रहे चाहे नदी किनारे। टट, टट, टट। अरे कलाकार है यार, नाचेंगे, डांस करेंगे। साले ई कलाकारी में धारेधार बोहा गे तोर जिंदगी ह बे। अबे धारेधार का बोहाय, धार लग गे साले, का समझते हैं? हाँ? टट, टट, टट। तू बोल। सुधर जा बे, सुधर जा। कब सुधरबे कहिथों? का होगे बे, का होगे? अरे इही तो नाचा गम्मत के चक्कर में हमर यहाँ के भौजी तोला तलाक दे के भाग गे रे। आय, अउ का बनाबे जिंदगी अबे ला? पाँव रहित पनही के कोई दुकाल है, ऐसे बता रहे हैं साले। देखत हों बेटा, 4 साल से पाँव में पनही नहीं दिखत हे। अबे मंदहा साले बेवड़ा, मोला बोलथस बे, अपन आप ला देख साले। अबे साले, हम दाऊ आदमी हन बे, हम पीबो खाबो नहीं, तोर जैसे भिखारी पीही बे। अबे तीरथ गए तीन झन चित चिंतामन चोर, पाप तो कुछ घटा नहीं साले, और लाए 10 मन और। अबे सुधर जा। छोड़ बे साले। चल बे। अबे सुधरना बे, शराब पीना है और ऐश करना है बे, का सुधरना है बे? अबे साले दारू से अच्छा अच्छा बर्बाद होगे साले कुत्ता। अबे दाऊ आदमी मन कभी बर्बाद नहीं होय बे। दाऊ ऊपर मुँह देथे बे कुत्ता, पीना बंद कर दे। अबे रिक्शा वाले, टीपा वाले, एकर सन साले दारू पीबे साले। कुत्ता सुधर जा, सुधर जा। अबे साले। चल बे। तोला उही चीज ला समझना है बे। अबे जा बे। जब रिक्शा वाले, टीपा वाले दारू पी सकथे, तो हम जैसे दाऊ आदमी नहीं पीबो तो कौन पीही बे? अबे दाऊ साले, उही रिक्शा वाले सन तोर बाई भग गे साले, का बात करत हस? अबे साले, अभी मोर बाई के बारे में बात मत कर, अबे बता रहे। शरम कर, शरम कर साले। साले, अभी तोर बाई के बारे में बात चलत ना। हाँ। पहली तोर बाई निपटाबो, मतलब ओकर मैटर ला निपटाबो। तोर बाई के सवाल पहली बे। अबे, उंगली मत देखा साले। अबे, तैं काबर उंगली देखा तोर बाई 4 साल होगे भागे साले, तैं मोर से बात करत हस। तोला का तकलीफ होथे बे? अरे, तैं चुप बे। मोर बाई के बारे में तोला काबर बताओं? अबे, मोर तलाक ले जा, कहीं ले। चल ना साले। अरे, तेरे कहीं को कहाँ अरे, रुको, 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 रुको बे। एक हुत्ता दूं तोला। पकले तोला मारूं साले। तैं काबर आस बे? तुमन काबर लड़त हो? साले, हमन कहीं बर लड़न, तोला का मतलब बे? एला समझात हों साले ला। ए गाना बजना ला। मोला मत समझा साले। गाना बजना छोड़ के समझात हों। ए साले समझ में नहीं करत हे। अरे, का होगे पहली बता बे? ए साले मोर बर भड़कत हे। अबे, मोर बर भड़कत हे तेला, तैं अपन बर भड़क। अरे, एकर ई गवई बजई चक्कर में एकर बाई भाग गे, 4 साल होगे तलाक ले। अउ तोर ह रिक्शा वाला सन भाग गे ता? तो तोला का तकलीफ हे बे? सही बात बोलत हे। अबे तोर नचई गवई चक्कर में साले 4 साल होगे तोर बाई तोला तलाक दे दे हे। हो देख, बड़ा बात करत हे। सही बात बोलिस हे। अबे सही बात वाले, तैं कोन से मार दूध के धुले हस बे? हैं? हैं? दारू के चक्कर में साले तोर डौकी तोर दूसरे डौका सन भगा गे। तोला पहली देख साले। अब सही बात साले। बोले। देखा अरे बात करत कुछ हे बे। हो रे। हैं? हमन तो 4 साल होगे अपन बाई ल बउर ले रे। हाँ। तोर तो साले अभी शटर नहीं खुले। अरे ठीक है ना, आज नहीं तो कल तो बाई मिल जही। बड़ा बात करत हस। काला मिली 50 झन होगे साले ल देखा। काला बाई मिलही बे, कतकुरा साले। 51 देख ले साले। देखा था। बड़ा भारी आय साले हमर मन में। हाँ, बोल ना बे। चुपचाप रहो ना साले हो, बेइज्जती करथो मोर। ये अपन आप ला देख बे। देखा तो साले। साले मोर बेइज्जती करथे मोर। साले, एक तो हम अपन मारे मरत हन, तेम तैं आगे झपा बर बे। ये साले बड़ा समझाइया बने साले। हैं, साले। अबे साले हो, तुम दोनों डौकी मिली के संभाल नहीं सकत हो, मोर मिले नहीं, मैं कैसे करूँ? हाँ, तो तोर गलती नहीं बे साले। मोर तो तलाक होगे भाग गे बे। मोर बाई भाग गे। मोला डौकी मिलबे नहीं करत हे, बड़ा बात करथो तुमन। कलंक है साले। माने तुंहर मन के जो तकलीफ हे, दुख के कारण हे, ओ हे व्यवस्था, है ना? हैं? हाँ, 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 हाँ। एकदम सही अबे, का पकड़े। व्यवस्था? तोरो कर चीज बस के कमी नहीं हे। हाँ। लबालब हे। फुल हे। अउ तोर जवानी लुलुआवत हे का, है ना? अउ तोर तो अधिया गे हे। अउ तुंहर सबके व्यवस्था जो हे, ओ बनना चाहिए। ककरो बन गे, ककरो नहीं बनिस। हाँ। अउ एकर बनेच नहीं हे, हाँ। है ना? साले बर बिहाव नहीं हो, हाँ। रक्सा होके मर जाबे रे। लेकिन ना, मैं जानत हूँ, काबर तोरो दुख लिमिटेड हे। हाँ। अउ एकरो दुख लिमिटेड हे। बहुत ज्यादा। हाँ। अउ एकर अनलिमिटेड हे बेटा। एकर तो अधिक। अधिक। ई टेंशन हे। ई टेंशन? हाँ। अउ तोला का टेंशन हे? देश ला चलावत तेला टेंशन हे, है ना? ओकरो व्यवस्था नहीं हे। बात तो सही कहा था। देखो, तुंहर व्यवस्था हे। अउ हमरे गांव में हे। हैं? अभी नवा नवा दवाखाना खुलत हे। अरे कहाँ हे बे, बता। डॉक्टरिन मैडम आथे नहीं। हाँ? अरे बाप रे! ओहो! देखो, तुहर लार चुचवा जाही। अरे ओ! अरे ना, ना। अब देखथन। हाँ। काकर भाग हा टकराथे। तोर में लड़ जाय, तोर में लड़ जाय। अबे इकर नी लड़े, मोरे लड़ी, तइसे लगथे। वो तो बेटा अपन अपन किस्मत हे। अउ मैं उहाँ कंपाउंडर हूँ। अरे, अरे वाह! तब तो मजा आ गे। चाय पानी पिए करबे मोर संग। अइसे? पर तुमन अपन अपन किस्मत आजमा सकत हो। बाकी बने बिगड़े बर तो मैं हई हूँ। अपन तो बार बार सूजी लगवाय जाबो। का जबरदस्त खुशखबरी लाय हस यार, मजा आ तुमन देख लो फिर, हाँ? टाइम हो गे हे मैडम के आए के। हाँ, तो मैं तो चलत हूँ, ठीक हे बेटा? अरे मिलते देख ले तुमन अपन अपन व्यवस्था ला, ठीक हे? हम तो बार बार सूजी लगवाबो। माँ कसम, मोला मिल जाय। मोरे, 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 मोरे। बुला लो मैडम। हाँ, हाँ, बुला लो, बुला लो। पेशेंट नंबर 8, प्रेमलाल, आओ। जी। आजा। नमस्ते, नमस्ते। मैडम जी। हाँ, हाँ। ये हे ये गांव के दाऊ। मैं। एकर नाम प्रेम हे। अच्छा, अच्छा, अच्छा। 300 एकड़ खेत हे। अच्छा। पैसा कौड़ी, धन दोगानी के कोई कमी नहीं हे। ठीक हे। सिर्फ बीमारी एकर प्रेम के हे, बस। बाकी ला ये प्रेमलाल हा बताही अपन आप बीती ला। मैडम ला बता अपन तकलीफ ला, ठीक हे? मैं अउ पेशेंट देखत हूँ। हाँ, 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 ठीक है। बोलिए, क्या तकलीफ है आपको? मतलब, क्या रोग है आपको? मोला रोग, प्रेम रोग। मैं ना तोर जैसन लड़की ल देखथों ना, त मोर दिल धक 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 कर। चेक करो ना। अभी चेक करती हूँ। मैं हूँ प्रेम रोगी, मेरी दवा तू कराओ। अरे वाह, क्या मस्त गाना गाते हो आप तो। यही कलाकारी में बाई तलाक दे दे। काहे गाना बजना नाचना ये सब पसंद नहीं करत रहिस, त तलाक दे दे। अरे मूर्ख है वो, इतने अच्छे कलाकार को वो नहीं समझी। मैं उसकी जगह होती ना, बहुत प्यार करती। सच में? इतना प्यार करती कि सबको भूल जाते। सच में मैडम? बिल्कुल सही कह रही हूँ। आपके नाम का है मैडम? लवली। Lovely, lovely. वैसे आपकी बीमारी का एक ही इलाज है। का? शादी कर लीजिए। फिलहाल मैं आपको एक दवा दे देती हूँ, लेकिन शादी कर लीजिए, ज्यादा अच्छा रहेगा। अरे, लड़की कहाँ मिलती है मैडम? अरे, मान के चलो, मिल गई है। ऐसा क्या? मिल गई? हाँ, वैसे रोज ना मैं वॉक करने जाती हूँ। हाँ, हाँ। तो आप भी आ जाया कीजिए। अरे, आ जाएंगे, जरूर आ जाएंगे। रोज मिलना जुलना भी हो जाएगा। हाँ, हाँ, हाँ। और आपका फीस मैडम? वैसे मेरी फीस 300 रुपए, लेकिन आप जैसे हैंडसम से फीस थोड़ी ना लूंगी मैं। अरे छोड़ो ना, हम तो ऊंचवा पुचवा थोड़े हैं मैडम, 500 रुपए देंगे हम। अच्छा, तो फिर मिलते हैं कल वॉक में। हाँ, जरूर, जरूर, जरूर। मैं आपका वेट करूंगी। बिल्कुल, बिल्कुल जी, बिल्कुल। ये आपकी दवा। चलो, टेक केयर। 300 कहत रहे, मैं 500 देंव, कोई ऊंचवा पुचवा बे। दिखा देस ना अपन औकात ल तें, हैं? साले 300 एकड़ के जोतनदार, हैं? अउ पैसा कौड़ी लबालब, अउ 500 रुपया। साले, अइसन म कोन लड़की कहूँ सेट होही बे? अबे वो तो तोर बाई बने रहितेंव, तब देखतेंव का हे, मोला हे ना। ऐसे? साले थूके थूक म बरा चुरोथे। लवली, लवली यार। लवली, लवली नहीं बेटा, बात जम गे तोर हिसाब से। हाँ। जम गे? हाँ। हाँ ता, दही जमाए बर का करे लगथे? फ्रिज लाय ल पड़थे। फ्रिज? हाँ? त मैडम ला सख्त जरूरत हे फ्रिज के। अरे? हाँ। अबे हम तो 2 घंटा में लान के दे देबो बे फ्रिज व्रिज ला। 2 घंटा में? अबे लवली, लवली। त तें तुरंत फ्रिज दे। हाँ। फिर देख मैडम कैसे तोर बर पागल हो जाही, पगली हो जाही। अरे वाह, लवली, लवली। त तें तुरंत निकल। हाँ। अउ फ्रिज ल एती पठो। तुरंत लाओ। तुरंत। रे। चलो रे। अगले पेशेंट को बुलाओ। पेशेंट नंबर 9, दीवाना पटेल, आ जाओ। मैडम जी, ये हमर गांव के जो पटेल हे ना, हाँ। ओकर एकलौता लड़का दीवाना पटेल। बैठ, बैठ। पैसा कौड़ी खेती बाड़ी के कोई कमी नहीं हे। अच्छा। सिर्फ एकर कमी हे, त एकर बिहाव नहीं होवत हे। अब बाकी बीमारी ला ये खुद बताही। बता बेटा दीवाना, व्यवस्था के दीवाना, बता। तो आपको क्या तकलीफ है, क्या रोग है? कोई मोर बात ला नहीं समझे मैडम। ओ। एक्के दर्द हे, दिल के तकलीफ हे, दिल के। अच्छा, दिल इधर नहीं, इधर होता है। ए हाथ छोटे पड़थे ना मैडम। अच्छा, अच्छा, अच्छा। का हे ना मैडम, आपके जैसे सुशील, सुंदर, माँ कसम, अइसने मिल जातिस त तुरंत मैं शादी कर लेतेंव, भगवान कसम। मैं 1 मिनट चेक कर लेती हूँ आपको प्रॉब्लम क्या है। करो ना चेक, करो। हाय, हाय, सैपो। आपको एक ही प्रॉब्लम है और फिलहाल तो मैं दवा दे देती हूँ, लेकिन मुझे लगता है कि आपको शादी कर लेनी चाहिए। मैं करे बर तैयार हूँ, झट मंगनी पट बिहाव करूँ, लेकिन आपके जैसे सुशील अउ सुंदर मिल जातिस त कतना आनंद आतिस। अरे, समझो कि मिल गई। हाँ। अच्छा सुनो, मैं रोज ना वॉक करने जाती हूँ, तो तुम भी वहाँ आ जाया करो। रुको, वॉक का हे? मतलब ना, जॉगिंग करने जाती हूँ। दौड़े बर जाथों। हाँ, तो आप भी आ जाना वहाँ पे। मैं कल से पक्का हूँ मैं। हाँ, वॉक कर लेंगे और मिलना का मिलना हो जाएगा। तो कल आओगे ना? ऐसे मैडम, आपके फीस कितना है? अरे, वैसे मैं फीस की बात करूँ तो मैं 300 रुपये फीस लेती हूँ। मैं आपसे क्या लूंगी, आप जैसे हैंडसम। ओहो, फीस ना 300 रुपए का है, बहुत कम है। मैं रुक, मैं आप ला 1000 रुपए देता हूँ। धन्यवाद। तो कल मिलते हैं, है ना? कल जुहर के बजे? वही, सुबह 8 बजे। सुबह 8 बजे? पक्का आबे ना? भुलाबे झन। नहीं, नहीं। गौरी माँ से बिहाव होही तइसे लगत हे। हाय, जात हूँ। बाय, बाय, बाय। ध्यान रखिए। चतुर भाई रे, माँ कसम कहत हों, लगथे मैडम मोर से पट गे भाई रे। अच्छा। अरे माँ कसम, मोला काली जुहर जॉगिंग में बुलाए हे, मोला दौड़े बर कत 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 कत। अउ फीस दे हस? बस 300 रुपया बोलत रहिस हे। अच्छा। अरे मैं एकलौता टूरा घर के आय। अरे 300 रुपया का दूँ, 1000 रुपया देहूँ मैं। 1000 रुपया बस? अउ बाकी धन ला का तोर ददा मरही त छिते बर रखे हस बे? आय? आय? ज्यादा देना रहिस का? तोर ददा आज नहीं कल मर जाही बेटा, जिंदगी के मजा तोला लेना हे। हाँ? हाँ? अउ तोला बिहाव करना हे। हाँ। अतका सुंदर लवर कहाँ मिलही बेटा? सही बात हे। हाँ। एक काम कर। हाँ। मैडम हा बस में आते जाते। हाँ। धक्का मक्का खात आथे। हाँ। तोला अगर मैडम ला इम्प्रेस, मतलब प्रभावित करना हे ना, सेट करना हे ना, हाँ। त स्कूटी लेके दे ओला। अरे बस, 2 घंटा में लाके दे देथों स्कूटी ला। ऐसे? हाँ, अरे ओकर बर जान हाजिर हे। त फिर जा। हाँ। मैडम से तोर बिहाव पक्का। सुन ना भाई, हाँ। ओकर अउ मोर सेटिंग ला जमा दे, कुछ माल तोला दे दूहूँ ईमान से। तैं हा समझ ले, माल सेट हे, बात हे। पक्का? पक्का। ओहो, लवली, लवली। अब तैं निकल। ओ लवली, लवली। ठीक, ठीक। ओ लवली, लवली। ओ लवली, लवली। साले चाट दिस, नाराज हो जाही साले ह। पेशेंट नंबर 10, श्यामलाल आओ। आवत हों, आवत हों। मैडम, ये श्यामलाल हे। अच्छा, बैठिए, बैठिए। इकर मन के चार पांच ठो ईंटा भट्ठा हे। अच्छा। कई ठन गाड़ी चलत हे। अच्छा। पैसा कौड़ी के कोई कमी नहीं। अरे वाह। फेर सबले बड़े बीमारी एकर बाई के लाचारी, है ना? बाकी बीमारी श्यामलाल, तैं खुद बता दे। ठीक, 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 ठीक हिसाब से ना शुरू हो जा। तो क्या प्रॉब्लम है, क्या रोग है आपको? ओ, का हे मैडम? हाँ। मोर बाई ना मोला दारू पिए के वजह से छोड़ के चले गे। अच्छा। अब दारू पीना गलत बात हे का, बताओ? नहीं। शराब पीना तो फैशन हे आजकल। बिल्कुल। है नहीं? जी, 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 जी। बस वही तकलीफ हे कि बाई जब से भागे हे, हाँ। तब सुते के मन नहीं होय, खाए के मन नहीं होय। ओ। भकर भकर दिन भर रोवत रहिथों मैडम। मैं एक बार चेक कर लेती हूँ प्रॉब्लम क्या है। हाँ, चेक करो ना। थोड़कन आराम मिलत हे मैडम। आप टेंशन मत लो। हाँ, हाँ। वैसे तो मैं आपको एक दवा दे देती हूँ, लेकिन हाँ। मैं सोच रही हूँ आप दूसरी शादी कर लो। शादी? हाँ। मैं तो कब के तैयार हूँ मैडम, लेकिन का हे, हाँ। आप जैसे कोई मिलत नहीं हे ना। आप जैसे मिल जातिस नहीं, हाँ। तो मैं अभी, अभी, अभी खड़े हूँ एक पाँव में। अरे, उसका टेंशन मत लो, मान के चलो, मिल ही गई है। ऐसे? हैं। माने बातचीत जमत हे, मिल जाही ना? हैं। अरे सुनो, जी। मैं रोज ना वॉक करने जाती हूँ, हाँ। तो आप भी कल 8 बजे आ जाना। हाँ, हाँ। मिलने का मिलना हो जाएगा और कुछ बातें भी हो जाएगी। त जॉगिंग में कते मेर जाथो? अरे वही गार्डन में। अच्छा, अच्छा, आमा पेड़ के नीचे। माने आप मोला व्यायाम करना सिखाहू? अरे हाँ, मैं सब सिखा दूंगी आपको। ओह, कतेक अच्छा हो मैडम हो। हमर गाँव आए हो ना, अइसे लगथे सबके बीमारी दूर कर दूहू, तइसे लगथे। अब मोर बीमारी दूर होई गे लगत हे। हाँ। तो मैडम, आपके फीस वीस? अरे फीस की छोड़ो, वैसे तो मैं 300 रुपए लेती हूँ, लेकिन रहने दीजिए, आप इतने अच्छे हैंडसम हैं। 300? हाँ। इतना सुंदर स्मार्ट मैडम हमर गाँव में आए हे अउ 300 रुपया फीस, मैं तो बिल्कुल नहीं दों। मैं ना हाँ? 2000 दूहूँ सीधा। अच्छा। अउ बहुत नाइंसाफी हे, 300 मत ले कर तैं। हाँ, हाँ, हाँ। अउ 2000 मांगे कर। Thank you. तो जाओ मैडम। कल मिलते हैं। जॉगिंग में। हाँ, हाँ, हाँ। बाय। Bye, bye, bye. Tata. Bye, bye. नमस्ते, नमस्ते। बने तुम बने एक दूजे के लिए। सेट हो गे। सेट हो गे? एकदम। मामला? जॉगिंग में बुलाए हे काली। काली बिहनचे? हमी दूनों झन रहिबो। अरे तो सारे। सुन ना, एक आध दिन ब्याह के बात चला देना, बाकी मामला फिट हे। मामला फिट हे? एकदम। त फीस कतका देहस तैं? फीस? हाँ। 300 केहेस। हाँ। मैं कहेंव अतका सुंदर तैं हस, इतना मस्त फर्स्ट क्लास इलाज करथस, बस 300 रुपया। हाँ, अतका बड़ दाऊ आदमी। का हे, ओला पटाना रहिस ना, इम्प्रेस करना रहिस हे। हाँ, हाँ। निकालेंव 2000 रुपया दे देंव। एकदम पागल हो गे। बस 2000? हाँ? साले तीन ठन तुंहर ईंटा भट्ठा हे, हाँ। दसों ठन गाड़ी चलत हे, हैं? हाँ। त एकर सबो ल तैं उहें भट्ठा म खुसेरबे रे। हाँ। त तोला गर्मी हे, का के गर्मी हे तोला मालूम हे रे? हाँ, गर्मी त हवय। तोला मोहब्बत के गर्मी हे बेटा। अउ उही गर्मी म तिपत बिचारी अकेला बइठे हे। समझ में आत हे? सही बात हे, सही। अउ गर्मी में का करना चाहिए? कूलर लगा दों का? कूलर नहीं यार, हल्का फुल्का बात करथस यार। हाँ। अतेक बड़ मैडम ल तोला सेट करना हे, जमाना हे, इम्प्रेस करना हे। हाँ। तो बेटा, बड़े बात कर, एसी, एसी। एसी लगा दों? एसी लगा दे। तब वो कतेक के आ जाही? तोला शरम नहीं आय? हो गे ना, ठीक हे, 60-70 हजार में आ जाही ना। जा। हो गे लवली, हो गे ना। एसी। एसी लगवा। तहन मोर मामला फिट हो जाही ना। तोर सन बिहाव पक्का। अइसे ना? मैं हंव ना बे। तोर ऊपर हे सब। हो गे? हाँ। एसी लग गे समझ जा 2 घंटा बाद। पक्का। मैं जात हंव मैं तुरंत। 1 मिनट, पाँव पर। पाँव पर दूसरा बेटा। एसी लगवा, ठीक हे? जात हंव, जात हंव, तुरंत, तुरंत। उफ। अरे, आप कब आए? अरे, अभी, अभी। इधर आइए, एक्सरसाइज कीजिए। आइए, आइए, अरे, यहाँ पर मेरे को नहीं आता। अरे, मैं हूँ ना, सिखा रही हूँ। नहीं आए ना। मैं हूँ, चलिए, हाँ। ऐसे कमर पे हाथ रखिए। हाँ। ऐसे बाबा, ऐसे। और उसके बाद ऐसे झुकिए, ऐसे। और लेफ्ट कीजिए। वैसे ना, आपके ही बारे में सोच रही थी रात भर मैं। सच में? मुझे ना बहुत अच्छे लगते हो आप। अरे बाप रे। अरे, आप बर मैं तो फ्रिज लाय हंव। अरे, इसकी क्या जरूरत थी? अरे, मैं तो मालगुजार दाऊ आदमी। हाँ। मैं तोर बर का नहीं कर सकों? हाँ। सब चीज कर सकथों मैं। हाँ। यही अदा है ना, मुझे बहुत अच्छी लगती है। पता है, आप बाकी लड़कों से बहुत अलग हो, इसलिए ना आप मुझे बहुत अच्छे लगते हो। हम तो हवन तोर बर ना, कोई फिकर मत कर। इसलिए तो मैं आपको हमेशा याद करते रहती हूँ। सोते वक्त हमेशा, मतलब, यादें करती रहती हूँ। सोते वक्त रात में? हाँ, हाँ, हाँ। सुनो ना, तुम यही एक्सरसाइज करते रहो, मैं 5 मिनट में आती हूँ, ठीक है? हाँ, हाँ, बाय। अरे ये, आइए, आइए। आवत केहे रिहिस ही कर, टाइम घलो हो गे। कहाँ रुक गे, समझ में नहीं आत। कब आबे मैडम? अरे हाय। एक्सरसाइज कर रहे हो? हाँ, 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 हाँ। चलो करते हैं। वइसने हे, वइसने हे। आप सिखाहू का मोला थोड़ा बहुत? ऐसे, ऐसे करो, ऐसे, ऐसे कमर पे हाथ रखो, बिल्कुल ऐसे। कैसे, कैसे? अरे, ऐसे रखो, ठीक है? अइसने रखना हे? ऐसे दबा के, ठीक है? अब देखो मेरी तरफ, ऐसे करो। ऐसे? ऐसे? अरे ऐसे नहीं, ऐसे, ऐसे, ऐसे। अरे, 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 आउच, आप तो गिर ही गए थे मेरे ऊपर। अच्छा लगथे, अच्छा लगथे। हाँ, वैसे आप भी मुझे बहुत अच्छे लगते हो। ऐसे, ऐसे भी घुमा सकते हो। ऐसे, सुनो ना, ऐसे। हाँ? आपके लिए ना, हाँ। वो एसी के बंदोबस्त कर दे हंव। अरे। फिट करत होही मिस्त्री मन। इसकी क्या जरूरत थी? मैं ये फ्रेंडशिप वैसे थोड़ी ना की थी एसी के लिए। वो तो आप मुझे अच्छे लगते हो ना, इसलिए मैं आपसे फ्रेंडशिप की हूँ। अरे दोस्ती तक नहीं रखना हे ना बात ला। हाँ। अउ दूर दूर तक सोचत हंव। सोचिए। तेकर सेती ना एसी वगैरह जरूरी हे। ओह, हैंडसम, इसलिए ना आप मुझे बाकी लड़कों से बहुत अच्छे लगते हो। सही में? महूं ला ना। हाँ? दूसर लड़की से तैं बहुत अच्छा लगथस। यही अदा तो मुझे बहुत अच्छी लगती है आपकी बाकी लड़कों से। आज तक हमर गांव में तोर जैसे मैडम नहीं आए। ओहो, तुम कितने क्यूट हो। नाम लवली हे ना? हाँ। बिल्कुल तोर गुण भी लवली हे। ओके, मजा आ गया। Okay, okay. मैं हे ना भयंकर, मैं सपना देखथंव तोरेच बारे में। सही में, महूं ला दूसर लड़की से तैं बहुत अच्छा लगथे। अच्छा सुनो। हाँ। तुम यहीं रुको, मैं 5 मिनट में आती हूँ, हैं? नहीं, मत जाना। ठीक है, आ रही हूँ बस 2 मिनट, तुम कहीं मत जाना, ओके? मत जाना। अब 5 मिनट समय कैसे बिताहूँ एकर बिना? ले, आ जाही, 5 मिनट के बात हे, निकल जाही। हाय, लस खा गे, 15 मिनट हो गे, पता नहीं आही त नहीं आही यार ये। अरे, कहाँ जात हो प्रेमलाल जी? ओ लवली मैडम 15 मिनट में आत हों बोले, अउ देखा तो दोनों एक्सरसाइज करत रहेन मस्त। ऐसे का? हाँ। वो फ्रेश होबर गे होही ना? हाँ, हाँ। अब इक्के दुक्के में टाइम तो लगथे ना। हाँ, हाँ, हाँ। फिर एक बात हे प्रेमलाल जी, तोर से बहुत प्यार करथे पगला। भगवान कसम। माँ कसम, दाई किरिया। अरे यार, कहीं करके सेट तो कर दे। मैं बिक्कट बड़ाई करे तोर, बिक्कट। सही में? हाँ, भारी चीज हे, खेत खार, धन दोगानी बिक्कट हे। अबे, बिल्कुल साले। खवैया नहीं, ऐसे बताए ना मैडम ला नहीं, त मोहा गे हे, पगली हो गे लवली हा। अरे बाप रे। फिर अब ना तोरे देरी हे। हाँ। ते कहूँ कहेस ना बिहाव करे बर। हाँ। तुरंत तैयार हे। अरे यार, सेट कर दे भाई, माँ कसम। अरे यार, ते समझ ना यार। त तय कर दो ना। हाँ। मोला ना तुंहर दोनों के दरोगा रख लूं, मैं दरोगी करूं। वाह रे साले, सब होही ना बे, हम तो हन ना। है ना? हाँ, तो ठीक है, कहीं करके आते हैं। मैं हों ना? हाँ। मोर हाथ ले चिंता मत कर। हाँ यार। है ना? लवली मैडम तोर से बहुत प्यार करथे। हाँ बे, मोर दिल ला समझ ना बे। तेहा इही में रुक। हाँ। आतेच होही वो, हाँ। है ना? फिर बहुत प्यार करथे तोर से वो। अरे बाप रे। कूद, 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 कूद। हाँ, हाँ। अरे दास लगे रहा, लगे रहा, लगे रहा। बाबा रामदेव की जय। अभी तक दिखत नहीं है। हाय। हाय, लवली जी। ये स्कूटी किसकी है? मैं तोर बर नवा नवा स्कूटी लेके आए हूँ। मेरे लिए? हाँ। इसकी क्या जरूरत थी? वो का हे ना, बस में आथस, कोई एती ल धक्का देथे, ओहो। कोई डोकरा ओती ल धक्का देथे, धक्का मुक्की होथे त मोर आत्मा चूरथे। एकर सेती मैं तोर बर स्कूटी ले हूँ। यही अदाएं ना तुम्हारी बहुत अच्छी लगती है बाकी लोगों से। अरे, मैं तोर बर का से का नहीं कर सकत हूँ। हाँ? अरे, मैं घर के इकलौता टूरा, दाई ददा मर गे हे, पूरा जमीन जायदाद खेत खार सब मोर नाम पे हे। ते बोल, तोर बर जान हाजिर हे वो। यही अदाएं ना बाकी लड़कों से बहुत अच्छी लगती है तुम्हारी। अरे दादा रे, अइसन छूथस ना, मोला गुत्तुर गुत्तुर लागथे वो। हाँ। सुनो ना, मैं 1 मिनट स्कूटी चला के देखूं क्या? हाँ, चला ले, चला ले। है ना? हाँ, चला लो, चला लो। हाँ, तो चला पड़ता है। 1 मिनट में मैं आ रही हूँ, तुम यहीं रहना, कहीं जाना मत। हाँ, ठीक है, बस यहीं रहना, 5 मिनट, ठीक है? झटकुन आबे, हैं? मैं चला का? बाय। Bye, bye. Bye. ए लवली, लव करबे मोला वो। ए लवली, हाय। 5 मिनट में आता हूँ कि अभी तक नहीं दिखत हे, कहाँ चल दिस ते? अउ श्यामलाल जी, सब ठीक हे? हाँ, सब ठीक हे, एकदम बढ़िया। का करत रहे हो? अरे भाई के काला बताबे, हाँ। 5 मिनट में आता हूँ किहिस, हाँ। जाने मन ह, अउ आते नहीं हे। कौन, लवली मैडम हे? हाँ, हाँ, वही हे। हाँ, त फ्रेश होबर गे होही ना वहाँ। अरे ठीक हे, लेकिन ना 5 मिनट के रिहिस नहीं आत ना। एक काम कर ना, सुन ना। हाँ। मोर थोकुन सेटिंग करा दे नी यार ओकर से। तोर से सेट होगे भैया वो तो। होगे ना? हाँ, वो तो 24 घंटा ना दवाई मन ला घलो श्यामू, श्यामू, श्यामू कहत रहिथे। त मैं ह श्यामू कोला किथे कि पूछेंव ना, त लजा के नहीं बताइस। मतलब तोला श्यामलाल ला श्यामू, श्यामू कहिथे। सही में यार? सही में। भक्कम चाहथे। तोर माँ कसम। तबियत मन ना एकदम ऐसे कनिहा ल धर धर के ना सिखावत रहिस अभी। अउ एकदम मया करथंव कहत रहिस। तोर से एकदम सेट होगे भैया। ऐसे का? त सुन ना, हाँ। बातचीत ल ना, तेहा बिहाव तक लेग ना यार, कइसनो करके। वो तो डाले हे। हाँ। वो तो एकदम तैयार हे तोर से बिहाव करे बर। मैं तो एकदम तैयार हूँ भैया। तहूँ तैयार हो? त मैं बात ला सेट करवात हंव। त जयमाला लेके आंव सीधा। पूरा तैयारी करके रहा, है ना? सुन ना यार, एक बार तो फरी फरा करवा दे यार। मैं किधर, मतलब मैं बात करूँ, एकदम पक्का हे। ते चालू रख अपन एक्सरसाइज। ओ मैडम आते होही ना, अउ मोला आरिस कि झन किबे ओला। ऐसे का? अरे, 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 लगा, ओ मैडम आते होही। आइचे, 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 आइचे। आज तो मजा आ गया चतुर। तोर प्यार में पागल हे ओ मन ह। अरे, हमको जो चाहिए था वो मिल गया। ये देखो, एक गाड़ी मिली है। चलो, चलो। Follow me. गोरी तोर रूप के सब दीवाना। कहाँ गे? आहे त नहीं आय यार ये। 5 मिनट में आथंव किहिस हे, अभी तक नहीं दिखत हे। 1 मिनट में आथंव किहिस हे, आधा घंटा होगे। कोई करा झपा उपा तो नइ गे होही। हे भगवान, अरे आ ना वो। ए लवली, ए लवली, कहाँ मर गे रे?